सब कपड़ा उठा के। काहे दीदी मन भगली? अरे कुछ ना, बस ऐसी। चेहरा कितना उदास बा काहे जी? अरे देखा ना, टमाटर देखा सब खराब हो गए ना। हमरे के भुलवावे की कोशिश मत करी, समझनी? हमरे चेहरा पर आवेला। तो ढेर चेहरा पड़ा तो ना, कम पड़ा, ढेर मत पड़ा। ए छोड़ दी, हम काम कर दे। चल तो पहिने नहीं। अरे बर्तन वर्तन ढेर रखल बा, धोवे के बाद। टमाटर सब पाक के खराब है त सुनी ना। हाँ बोला। का कोनो बात बा? अरे कुछ ना, तो बेकार रोग तकलीफ नहीं है नु। अब जेकरा के इतना बड़ा रोग मिल गइल बा मरद से, अब ऐसे बड़ा रोग और का चाहिए, तुम ही बताओ। अच्छा ये बात बा, अब नु समझ में आइल। अब हो के लेकिन हद बनी भैया जी। फोन उनको के कम से कम बतिया। आखिर शादी भी काहे को कला कि तनी मेरे हरु साथ में रहसन, साथ में मान लो साल भर 6 महीना पे लेके जैती रखती संगवे, और जब से बियाह भइल बा आई हम 10 दिन खातिर फिर बाहर। तू समझता रो ना छोटकी, लेकिन ई उनकरा के समझे के चाहिए, लेकिन उनका समझ में ई सब ना आवेला। यही से हम उनकरा से बात कर छोड़ देनी है कि जाई लहसुन ले जाए खातिर धनिया के पत्ते रखले रहनी, चटनी पीसे के। ठीक है, एकरो पतैया तोड़ लाना, एकरो मिला दे यही चटनी खातिर में, नहीं अच्छा तनी ई डला जिने थी हमें चटनी में तो तनी चटक लगेला। हाँ स्वाद बढ़ जाला। हां तो हम देखो नहीं कि जब मन उदास करके खड़ा बनी। अरे छोड़ो ना, खाइल करी। हम फोन करके से वहां से कहम कि भैया काहे नहीं फोन करके बुलावत जी। जिंदगी पर तो नो करिए करे के बा, कामे करे के बा, हैं ऐसे ही करत करत देह बिला जाए के बा। वही हम देखा तानी कि बबुआ जी भी घर ही रहेलन, और भैया जी भी देखो खेती बाड़ी में कितना अच्छा मस्त एकदम बड़ा। भाई बताओ, इतना हीरा ऐसन शरीर, सोना ऐसन चमकता, का कमी बा फिर? अब चल छोड़, उनका जितना बात करबो ना उतना दिमाग खराब हो। जी पटक पटक के खाई। ठीक, ये सब छोड़ दी। हमेशा मायूस ना रह जाला, खुश रह जाला लाइफ में। पता ना का कर तोरी घरवा आता ना सो देनी उनकरा बुझाते नहीं कि पानी में लेके चले जन्म करा के। का जी रहुआ हद बनी, मर्द के नाम पे एकदम कलंक बनी। का हो गई? घरे ना बुझला कि आई तनी हम कबे एक तो सही करीबन बनी, घामा में जोर के करिया हो जाई। तो ना करी, छोड़ दे। ना करी, छोड़ दी। और एगो बात, बाबू बलही बन भैया बलही बड़, तो बाबूजी के गांव से फुर्सत ना मिलेला, उ घर घर के झगड़ा फरियावत चली ना। अभी मालूम नहीं वो लोग बाहर जाके हमारे के डांटते जा ना, बड़का भाई के डांटते नहीं कौन जा। हाँ रहुए के नु समझावे के चाहिए। राउर बड़ भाई, राउर बाबूजी कहे के चाहिए कि हाँ मान लो यहाँ नहीं रह के हम जानत हनी कि गांव देहात में वहां के शुरू से रह गइल बनी, बाहर पढ़नी, अब बहरी नौकरी लग गइल है, तो कम से कम अपन मेहरुए के तो लेके जाला नु कि हाँ हो चल साथे रही। अब बताओ का कमी बा? है दीदी में का कमी? कितना सुखर बड़ी है, गोर ना होइए बड़ी, लम्बा चौड़ा सब होइए बड़ी है, का कमी बा? सब ठीक है हुए, लेकिन मोहन जना के बुझाते नहीं। पानी पी हम जे मोहन जना के कम के ऐसे बात बोल के तेहे मालिक खड़े तोरे ढेर बुझाता। ए जी हम खाना लइबे न खइनी, खाली बोल लटिया में पानी लेके आ गइनी। चली छोड़ी घरे ना करला, चल ले चल घरे खा ले। बाबू भैया खा लन जा। हाँ बाबूजी खा के कोने के एगो काम आइल बा, हम जात हनी। आओ भौजी खली हा का बात क्वेश्चन करत रह जाओ। आओ भैया काम धाम करला बैठ के तू बस क्वेश्चन करत रह। का काम में तो करत रहनी है, कुछ सोनी हा का भइल जी रहुआ लौकीला ना, हाथ ना घास सो के रखले बानी, अभी तक खइले नहीं। की तई करते हैं क्वेश्चन भइल जाता सुखा के। कहां ले आओ तो आ तो पहले खा ओ लेला, खाई के टाइम नहीं भइल। ए भैया जी एक बात कही, बुरा ना मनम, काहे बुरा? भैया गांव में बाड़े तो लौकता कि मतलब खाना उना खा लेवेला, आ जौन हो परदेश रह एगो बाड़े भाई, तो वहां से फोन करके ना कहला कि हाँ तनी दीदी के ले जाई ना, और भवैया के मंझली के। हम तो भुलाइए गरो नहीं हो। हाँ तो उहे न कहलबा कि आगा में रहला पे सब के लौकेला, जे दूर चले तो ओकरा कोई पूछवाइयो ना रहेला। का काम धंधा ले टाइम मिलेला तब नु ठीक बा, बेरा रह फोन कर ना। तो हमारे बारे में मत कुछ कहो, बताई दीदी के हमरा हाल छोड़ा नहीं ना, का बोलत रहूं करे बारे में तो बोली ना पहले जी। तू जा खाओ ला, काम तो दिनों भर होत रही। हां जा बाबूजी चलो आवत खाना आ हो। सुनी ना भैया जी, कोबिया काट के वहां के न हो जा गांज देले बानी, ठीक ना? तो यहाँ के तो में टाइम लग जाए, तो जाके बाजारे में रोग गिरा दे, ठीक नो? ठीक बा, हम गिरा दे पहले इनके खियाव तो जा खा ला। बाबूजी आवत तो उनको खाना के तैयारी रखी है। ठीक बा, ले ला बल्टिया भैया के डाल दे मैं कहीं। अच्छा जा लो जा लो। ए भैया के बात कही को बाबूजी ने कोई बतिया कही हम ना कही। ये पागल कैसे है हमारे घर देसी तगड़ी आवत रहलन देखलन नु। अरे ते छोट बड़े ते कहू ना, हम धीरे से उनका भाई तू कहे चलो
अरे तनी उमिरियो के ख्याल रखब बसन बड़ जेठ बानी सहारा के तनी तोर मजाक में माने ला निकल बस जे बतिया। चलो तू ही कहियो। अरे भैया अब बड़ जेठ बानी अरे तनी चलो। तोरा शर्म इच को बुझाता। ठीक बात शर्म ते कर। बोले कहिया सिखबे पहले बताऊ तो। चलो हम ही कहम चलो। हां गोला तन बाबूजी जय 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 जय। आ कहां गई रहल ह कबे ले देखत अरे गोई रनी है 20 किस्म के हो जा गोइनी खूब हला जाके हो जा खेते गोइनी खेत ले ओना ले ओनी तले उ एक आदमी के फोन आ गइल बीमार रहल हो जा उ फोन क के हो जा ए दिल्ली बाबूजी बबुआ एगो बात कहत रहल ह का कह तो तू ही। चिरुहे बतिया कह तोर काम बाटे हमारा ले कहत रे कहे के कह तू ही कह देना भैया कह। ए बाबूजी तनी रोगे पूछी ना का हरे का हो का भैया बोल कुछ कहत रहल हो। का को आ हम ना यार कह हमर तनी ए बाबूजी को खिसी बना नु ना को खिसिया जल कोनो कह ना कहत का बरे ते पीछा का करत रे कह हम भैया नहीं। को पहले को बोल सुन ले बाबू बातिया भैया के का कहत हो। अरे तू तेही ना हमरा कहत रे को कह कही मरबा ना नु। ना को अरे कह फरे अरे बाबूजी फसुरा बहुत का बढ़िया कह तरफ दिया अब यही पर खिसियालन तो कहबे खिसिया कहनी है ना बाबूजी हां कही को खिसिया ना बाबूजी को कही बाबू को कहनी है नु कि जौन भैया बाड़न तू मुझे भेज न देना भौजी के। सुनो ना बाबू हां विदा कर दो करे के। अरे तू हनी के का समझ तरफ के हमरा ई चिंता नहीं खे घरवा परिवारवा के विषय में हम ना सोचनी तो सोचे ला तार 3 साल ले उ गइल बा शादी कइलो ओकरा बादे जाय के ओजा बाहर ओजा नौकरी करता ओकरा के हम को हाली ओजा फोन कइनी के हई अपना परिवार के लेके जो ओजा राख ओजवा राख एजा तो सब जौन बात हम चलते बा शादी को के ले ओजा राखेला अपन परिवार के ओजा जरूरत पड़ी एजा बाद में तो फिर कोनो काम पड़ी तो हम अई है ओजा अपन परिवार नु रखबे ना तो तू खाली हमनी के डांटेला भेरिया बन जा। डांटेल तो जे जब रही ओकरे के नु डांटी आदमी तुमको तो अपन ओजा ई बा ओकरा ले हम बात कइले बानी को हाली कहनी ओकरा के अपना परिवार के अपना बेकत के ले जो जाए तो खाली समझा दो ठीक बताओ ओकरा ले हम यही बार बतियावतनी फिर अनाज जैसन होई वैसन नाई करी त लेके एगो कोनो जाके पहुंचाई हसो ओजा हम बतिया ले तनी पर ओकरा ले बतिया ल ना तो ठीक बबुआ बा, के भेज आज दे हम तनी बतियावत घूम तनी फिरे ओकरा तो ले। मन बदल जाई आज ओकरा ले हम बात करत तनी औरी का तो कहे करल का बोल कही हां को जानते बाबू हां पैसा नहीं खे हमारे अरे पैसा नहीं खे तो पैसे खाती का पैसा का करबे तो हरदेसी डाटे लगल है से ना बोलत रे मेहरानुआ के लिपस्टिक लावे के रहला और रागु रहला। सफरो तो नहीं हमनी के मेहरारू ना रही है सो अपना बाप ले कबो कहले मनी जा मेहरारू के ई जुग साला एकदम बहियात हो गई बा हमनी के अपना जुग में साला अपना कमाई ले मेहरारू पे के लिपस्टिक ले इबे सफरा हमनी के अपना कमाई ले भी मेहरारू के आज तो कोनो लिपस्टिक का कोनो मांगे के बाप के अपना हिम्मत ना पड़त रहल। बाबूजी बतावा छोट बाटे एकरा ना बुझले का कहे के चाहिए एकरा सामने अरे गरीब आया तक देखले बा हम कुछ मंगले बानी ना जेवन मन करला लिपस्टिक पाउडर जेवन चीज होते जेवन चीज साबुन होकर अपने खरीदेला चुप रहा ऐसे तार मेहरानुआ रहती है नहीं है बुझा गइल नहीं खदे कुछ ऐसे तोरा ना बुझाई काहे नहीं रहती है हमारा बुझाते नहीं कि कुछ करबे ना करबे तो रही का करी रे ओकरा के हम जतना मानी ना उतना ते माने ले अपन मेहरानू के मान ले के चलते नहीं रहती है। हमारा बुझा गई लिपस्टिक ते काहे खातिर लेता यही कुल आपस में बक झक करबो सो कि काम के बत कही बतियई बस तो दे दो 100 रुपया दे हई एजा 100 रुपया दे हई गरुवारी हई साला तू नहीं एजा बाची फबेले टरटरातिया ओजा देखला हा एजा घरवा का बांध देले बांध देले बड़ खियौला है देखला कि खइलस कि ना खइलस हम खियौनी ह एकरा तो कोनो मने एकदम घर ले कोनो मतलब नहीं के भाई ह दुलरुआ भाई ह हमनिए अपन राज करी हां ठीक बात 100 रुपया रख ले बड़ा। अरे बेवकूफ 100 रुपया रही हमारा पासे तो ते बाबूजी ले का मांगते तो हम ही ना तोरे सुना ना हमार मेरे नोट ला लेके चली तो तारा अच्छा ना लगी हमारा का अच्छा लगी रे ओकर मुंह ओकर लिपस्टिक तू अपना खातिर कहो के हमारा अच्छा लगी तो हरो अच्छा लगी हमारा कैसे अच्छा लगी फिर उल्टा सीधा बतिया रे एकरा के तोरा बोले में तोरा ही नहीं खे बुझत कि हम का बोलतनी
देख ले बाबू हाँ, मिली हमारा। पढ़ाई लिखल मैं चौपट कर देले बा के करल बोले के चाहिए मैं 11 बीघा खेत के मैं पैसा बर्बाद एकदम कर हम दिया शुरुए ले वो हम जानत रही कि सब सही ना लायक लइका चुप रहो लोग, हम ही नालायके बने नहीं, सर, नालायक मांगा नहीं नो, खो। तो गर्जे लगाता लोग हमरा पे, हम जाते हैं? हैं, ठीक है मत अच्छा दो। सुन सुन खिसियो मत बाबूजी हाँ दे दे बाबूजी 100 रुपया अब ठीक बा दे दिह लेकिन एकर हरदम के इहे काम बा ना, हरदम के इहे काम बा एकरा अपन मेहरारू छोड़ के दोसर माने कोनो कामे नहीं खे कबो मेहरारू के लिपस्टिक तो कबो साड़ी ले आवे के बा तो कबो सैंडल ले आवे के बा खाली एकरा इहे हरदम आज तक तो काहे के शादी कइले उहे बिया नो तो भोजनो मिल भोजन उहे भोजन मिलता हां तो फिर ते हम बाबूजी के मुंह लगबे आज जोनो 100 रुपया कैसे दे दे के ये सुन कह करने के हम ना कहम, हमरा पर डेटा लगल है ना। अच्छा दे दी लो एकरा के फिर देखू ई रोहन छोड़ दे ठीक बा, रोहन छोड़ अब दे ना मांगो, सॉरी बाबू, अब ना मांगो। खाली लागल रहता जाए है तो लोग किसी हम के दिन ही लागल रहता छोट बा सीख जाए दुनिया चल खइलो इलो हो अरे खा तनी एगो तो 20 किस्म के होने गनी सबेर ले खेती या बोने ले ओजा ले गनी तो दूसरा के ऐसे तार बीपी या शुगर दिन रात बढ़ रहा गनी तो अभी खाना खाए के टाइम से ना दूसरा के खाइबो बाहर ना कपार पियबो पया। डॉक्टर के फीस देबो आ बीपी शुगर बढ़ रही चलो चलो पहले खाइ ले चलो बाबूजी हां सबके तो काम कइए दिहल हमरो काम को ना दो अरे घर आवो तनी तो साला हमारे एकदम दिमाग दुरुस्त हो जाता अच्छा, सुन खाली कबाहट हो एगो होने ले आई के कुछ मांगता तो एगो हेने ले कुछ मांगते और घरे जेब तो उन्हें पतो ही एगो ऊपरे कबाहट आई कि ऊ एगो लगे लेके कपार पर चढ़ी कि होई ना भइल तो होइसे हमारा के डटले तो होई कइले हमार माथा तहरा लोग के देखो हमार माथा खराब मत कर लो शांति से रहे दलो हमार उम्र भइल शांति से हम रही तो शांतिए के बोला दी हाँ तो शांति ठीक है बा तो शांति के हम कहते बनी तो कहते बनी कि शांति से रहे तो शांति के बोला देते नहीं हम बोलाओ तनी ओकरा के कहल ही बनी ओकरा के बड़का के फोन कइले रहनी हां फिर एक बार फोन करत तनी अरे शांति से हमरा के रहे दफो बहुत अरे वो एकदम शांति ना बाबूजी हमारे मेहररुआ के अरे तोरा मेहररुआ के ई शांति के कहत रे हम शांति के माने चैन के कह दी फफुरा ई हो एकदम तेहू माने एकदम जो फफुरु का कही हम चल चले ले उतान हरदम कोचरल पान हमार फिरी बा दुकान अरे सुनो ना, आ? 100 रुपया मिल गई। ओ बाबूजी पैसे दे दे बड़ा बढ़िया गाना गाओ तर हो। सोगो में हमारे को लिपस्टिक क्यों ना आयो खाली दूध थबर खैनी है, बुझा गइल। का जीरा वो बाबूजी हद बनी लाला नो गोदी में खेलावे ला लइका बनी हमेशा तबड़ियावत का करू लेकिन माने लन नो। सुनी ना होय गुजरता तो तनी तनी सुनो ना, गाना होय पहन ली चलो चलो जो बाजार का लगे के बा। जल्दी जल्दी पहना दे ना भाई, ठीक कहली है नो। 100 रुपया बचा ले के तारा खिया तुम समोसा समोसा। खाली ते कहीं के लकड़ी बाबा बनी लेकिन दिमाग तो बा ना बाबूजी खाता वो सब चढ़ जाए। चली चलो चलो जल्दी। चाली चले ले चलो ना बाद में गयो होने आ वने ना बाबू जी सुन हमरा गाना गाए के मन करत रहेला कितना अच्छा ये दोनों के देख के कितना अच्छा लगा था हाँ काश कि हम लोग वेजर रहतन तो हम लोग के बाजार बाजार घूमेतन नु लेकिन ना वो तो बस नौकरी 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 का रखल बा नौकरी में जब मेहरारू खातिर टाइम नहीं खे नौकरी के ऐसा टाइम दे के कौन फायदा घरा लोग के देख के कितना अच्छा लगा था एगो हमार दुनिया देखा कैसे चला था एकदम उदासी में बिना मरद के जब उनका हमार फिक्र नहीं है तो हम उनका फिक्र करके का करी छोड़ अब ऐसे ही दिन काटे के पड़ी तो ऐसे ही काट ले उनका के फोन करी का फोन करके उनका के बतावा तनी फोन करत तनी उनका के हेलो हाँ गोल्ड लगा तनी हम फोन करत तनी तबे रहो कि बात करे के टाइम मिलेला ऐसे तो रहो अपन मन से कबो फोन नहीं की करत कि थोड़ा सा हाल समाचार पूछनी हाँ अब तनिको थोड़ी ना चिंता बा कि हम परिवार में रहता नहीं हाँ तो रहो थोड़ी ना ब्याह के लिए बानी ब्याह कर लेनी हाँ बस हो गई हम कैसे रहता नहीं रहो कि थोड़ी ना बुझाता अखियाँ से ढर के पिया ढर ढर पानी
अखियाँ से ढर के पियऊ ढर ढर पानिया माटी में मिलल जाता चढ़ली जवानिया माटी में मिलल जाता चढ़ली जवानिया अब लेना पूरा भाईल प्यार के कहानिया अब लेना पूरा भाईल प्यार के कहानिया माटी में मिलल जाता चढ़ली जवानिया